राजा भट्ट डिजिटल स्टूडियो यूट्यूब चैनल को सब्सक्राइब करें और घंटी को दबाएं। अंजलि रिकॉर्डिंग स्टूडियो घाटी बाजार। ए भौजी राजू भरोजी से प्यार कइले बानी। ए भौजी राजू भरोजी से प्यार कइले बानी। पहिला नजर में नैना चार कइले बानी। पहिला नजर में नैना चार कइले बानी। ए भौजी राजू भरोजी से प्यार कइले बानी। भौजी राजू भरोजी से प्यार कइले बानी। बुझलू भौजी राजू भरोजी से प्यार कइले बानी। में हम जियत बानी। भौजी राजू भरोजी से प्यार कइले बानी। भौजी राजू भरोजी से प्यार कइले बानी। पहिला नजर में नैना चार कइले बानी। पहिला नजर में नैना चार कइले बानी। ए भौजी राजू भरोजी से प्यार कइले बानी। ए भौजी राजू भरोजी से प्यार कइले बानी। का बुझलू हो के मोहनी मूर्तिया पानी हम तो हो दिल में बसावाले। अरे बुझाई कि ना ए दुल्हन के दुल्हनिया पानी हम सपना सजावाले। मिथुन के मोहनी मूर्तिया पानी हम तो हो दिल में बसावाले। के प्यार में पागल बानी। अरे हमरा से स्कूली में बड़ी प्यार करते रहले। जरी के प्यार में पागल बानी। पहिला नजर में नैना चार कइले बानी। पहिला नजर में नैना चार कइले बानी। ये भौजी राजू भरोजी से प्यार कइले बानी। भौजी राजू भरोजी से प्यार कइले बानी। प्यार कइले बानी। अच्छा भौजी राजू भरोजी से प्यार कइले बानी। भौजी राजू भरोजी से प्यार कइले बानी। बुझलू।